प्रेम से भोले बाबा के याद करके कहल जाए ओम नमः पार्वती पतये हर महादेव। छठी मैया की जय श्री राम। जय श्री राम। हमार बहुत प्रिय भाई और 12वां विश्व भोजपुरी सम्मेलन के ये आयोजन समिति बाटे पूर्वांचल एकता मंच पर अध्यक्ष शिवजी सिंह जी और वहाँ के पूरा टीम और जे बैठल बा, हम आप सब लोग के दिल्ली के आशा और अपेक्षा के प्रतिमूर्ति जिनका से दिल्ली के 1,40,00,000 लोगन के आशा जुड़ल बाटे और पूरा होके के विश्वास भी बाटे। ऐसन दिल्ली के